संगवारी हो, जय जोहार। आप सबो झन ला दिवाली के हार्दिक शुभकामनाएं। साथियों, काली हमन ह बहुत ही अच्छा से अपन गांव म दिवाली के त्योहार ला मनाए हन। आपो मन ह अच्छा से मनाए होहू। हमन ह लक्ष्मी पूजा करे हन, ओकर बाद प्रसाद बांटे हन, ओकर पहिली दिया भी जला हन, अउ जतना भी देवी देवता हे तेकर मन के पूजा करे हन, साथ में फटाका भी फोड़े हन। आपो मन ह बहुत ही अच्छा से त्योहार ला मनाए होहू। तो साथियों, हमर जो छत्तीसगढ़ के जो परंपरा हे, जो छत्तीसगढ़ के संस्कृति हे, तेकर अनुसार हमन ह बहुत ही अच्छा तरीके से त्योहार ला मनाथन, जेकर कुछ विजुअल्स मैं ह आप मन तक लाए हों। आप मन जानथो, छत्तीसगढ़ में लक्ष्मी पूजा के रात में गौरा गौरी के भी पूजा करे जाथे, यानी शंकर भगवान अउ पार्वती माता के पूजा एमा होथे। एकर साथ साथ जो हे, दिया जलाए के बेरा आदमी मन ह सहाड़ा देवता जगह जा करके, गौरा चौरा में जा करके दिया ला रखथे। साथ में अपन पड़ोसी मन के जो तुलसी चौरा रहिथे, तहू म दिया ला रखथे, है ना, दिया दान एला बोलथे। अउ जेन लइका मन ह दिया ला जाके वहाँ जलाथे, तेला घर वाले मन ह कुछ पैसा तको धराथे, प्यार ओला देथे। त ए हरे हमर संस्कृति, हमर कल्चर जो कि चले आवत हे। आप मन ह कमेंट में बताओ, आप मन ह ये तिहार ला कइसे मनाहो, आप मन ला कौन से चीज़ सबसे अच्छा लगथे। जइसे लक्ष्मी पूजा करे के बाद हमन का करथन कि प्रसाद ला ना एक दूसरा के घर में जा जाके बांटथन। हमर पड़ोसी ह हमर घर में लाथे, हमन ह ओकर घर में जाथन, प्रसाद में लाई रखथन, मिठाई रखथन, अउ फल वगैरह भी रखथन, है ना। तो ये तरीके के जो प्यार हे, ते ह यहाँ पर देखे बर मिलथे। एकर बाद रात में गौरा गौरी के जो पूजा होथे, तेमा रात भर गांव के आदमी मन ह जगथे, बाजा बजत रहिथे, सब झन ह, एमा ठंडी भी रहिथे, तभो एकदम उत्साह के साथ पूरा विसर्जन तक एमा लगे रहिथे। आपके गांव में कइसे होथे, तेला हमन ला कमेंट में बताओ। वीडियो कइसे लगिस, तेला लाइक करो अउ शेयर भी करो। अइसने खबर पाए बर, अइसने विचार ला जाने बर ये चैनल ला सब्सक्राइब करो।